थंयचोच एक भुरगो आपले फामिली घेवन बॉम्बे सेटल जालोलो घर संसार करूंक एजंटाक दुडू भरून साऊदी अरेबिया गेलोलो 2 वर्सांची वियाज मारून परत येवन वरान काजार जालोलो केन्नाच तो कोणाचे वायट चिंतीन नासलो देव भावार्थी व्हरतलो 7 वर्सां तांच्या काजाराक जाली एकवटाक भुरगें नासता बायलेची पासपोर्ट करून विजा धाडून बायलेकूय सावदी वता कसलेंच तो काम बायलेक करूंक दिना घरांतलें सगळें काम तो आपूण कोत्ता एक दीस पळयात तांच्या घोराब्यान अकस्मात कितें घडटा 7 वर्सां तांच्या काजाराक जाली एकवटाक भुरगें नासता बायलेची पासपोर्ट करून विजा धाडून बायलेकूय सावदी वता कसलेंच तो काम बायलेक करूंक दिना घरांतलें सगळें काम तो आपूण कोत्ता एक दीस पळयात तांच्या घोराब्यान अकस्मात कितें घडटा दोतोरान सांगलें आवय जावपाची आसा घरकान कुशालकायेन बोल्ली घरकार काम कोत्तालो थंयसर फोन करून ही खबर घोवाकूय दिली घरकार बाबडो कुशालकायेन उण्णां मारी कुशालकायेक शिमेर नासली पात्रांवाक सांगून बेगीन भायर सरलो घरची वाट ताणें दवरली वाटेर ताका एक मस्जिद मेवले मस्जिदान तो भितर सोदता देवा तुवें घरार उजवाड घातलोय देवाक तो आर्गां दिता मस्जिदांतलो भायर तो सोदताना सेक्युरिटी ताका आडायता आमच्या देवाक कित्याक भेटोंक आयलाय ते ताका दवरून वता वाटेर ताका एक मस्जिद मेवले मस्जिदान तो भितर सोदता देवा तुवें घरार उजवाड घातलोय देवाक तो आर्गां दिता मस्जिदांतलो भायर तो सोदताना सेक्युरिटी ताका आडायता आमच्या देवाक कित्याक बोस्टांक आयलाय ते ताका दवरून वता एका काळोखी रुमान बंद करून ताका उपाशी दवरलो सगळ्या मुस्लिमांनी ताचेर फातर मारून बाबड्याक जिवेशी मारलो फकत देवाक आर्गां दिवंक मस्जिदान गेल्लो सांगात म्हाका खंयसर चुकलो देवाचे वांटे कोत्ता जाल्यार सांगात देवानी धरून कसलो फकत आमचो देव सारको उदार तो बाबडो कोणायकूय पावता दुसऱ्या धर्माक तुवें अपमान केल्यार ते रोखडे सूर्यो दाखयता आयज आमच्या इगोर्जांनी कपेलांनी मेजूंक जायना तितल्यो चोरयो जाता त्यो चोरयो करपी आमचे गोंयकार न्हय ते वयले घांटी वडतोता ओल्ड गोवा आमी नदर मारल्यार कितें जाय दिसती पडटा मारचा मार घांटी मुस्लीम घेतले इगोर्जांनी भितर घुसता
फकत आमची दारां सगल्यांक उगती व्हिडिओ शूटिंग फिल्मां काडूंक जाता ते तांच्या धोर्माक आमकां पात येना पूण आमी तांकां पात येता क्रिस्तांव धोर्म आमी सांबाळूंक जाय गोंयकाराक कितें चिंता